भोजपुरिया समाज चैनल में आप सबके स्वागत बा। भोजपुरी के तमाम खबर सबसे पहले जाने खातिर भोजपुरिया समाज चैनल के सब्सक्राइब कर दी और घंटी पर जरूर दबा दी। जय भोजपुरिया समाज। जी हाँ भैया, अभी के रिपोर्ट में बहुत ही खास खबर लेके आइल बनी जौन की भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह के नया अपकमिंग फिल्म जौना फिल्म के नाम बा भैया घातक। जी हाँ भैया, आप सबके पता बा घातक फिल्म के ट्रेलर आप सबके बीच बहुत जल्द रिलीज होखे वाला बा। बस लॉकडाउन खत्म हुई ओकरा बाद जे ही भैया आप सबके बीच ये फिल्म के ट्रेलर के रिलीज डेट अनाउंसमेंट हो जाए और रिलीज भी हो जाए। जी हाँ भैया, आप सबको बता दी फिल्म बन के तैयार बटे जौना में पवन सिंह के पावरफुल एक्शन देखे के मिली और आप सबको बता दिए हमें विलेन के किरदार में बने टीनू वर्मा जो उनकी बॉलीवुड मेला फिल्म के विलेन रहने उहे भैया एम विलेन के किरदार निभैले बने और ये फिल्म के डायरेक्टर भी टीनू वर्मा ही बने और ये फिल्म के प्रोड्यूसर बने अभय सिन्हा जी। और ये फिल्म में स्टार कास्ट के बात की पवन सिंह सहर आप सब और भी बहुत कलाकार नजर आइलो जैसे कि भैया चांदनी सिंह। और आप सबके बता दी भैया बहुत ही आप सबके इंतजार वाला फिल्म बटे और पवन सिंह में काफ़ी ज़बरदस्त लुक बटे। और सबसे खास बात बता दी भैया पावर स्टार पवन सिंह के एमे आप सबके दो किरदार देखे के मिली। एगो नॉर्मल किरदार जैसे आम इंसान के और दूसरा भैया आप सबके किरदार जो देखे के मिली वो एक आर्मी के भूमिका में नजर आई है, यानी भैया फौजी के किरदार में नजर आई है। आप सब डिस्प्ले पे तस्वीर भी देख सकते हैं, कुछ यही तरह के फौजी के किरदार में पवन सिंह नजर आई है। जी हाँ भैया, आप सबको बता दी एमे पवन सिंह के दूगो भूमिका बतौर देखम और ये फिल्म के कहानी बहुत जबरदस्त बा जौन की आप सबके दिल दहला दी। और आप सबको बता दिए में गाना भी एक से बढ़ के एक लाजवाब गाना बटे में एक होली गाना भी आप सबके देखे के मिली जौन की काफ़ी आप सबके पसंद आई। तो जी हाँ भैया, तैयार रही, बहुत जल्द आप सबके बीच ये फिल्म के ट्रेलर आई और साथ ही साथ पवन सिंह के आर्मी वाला किरदार वाला फिल्म ही बाटे जौन की आप सबके बहुत ही पसंद आवे वाला बा। काहे कि भैया बहुत ही पावरफुल पवन सिंह के किरदार में आर्मी के देहल गई बा जौन की आप सबके मियाज एकदम जबरदस्त हो जाए। तो भी आप सबके रिपोर्ट कितना पसंद आई कमेंट करके बताएं और फिल्म के कितना इंतजार भाई ये भी लिख के बताएं। चलते चलते वीडियो के लाइक करी और ज़्यादा से ज़्यादा वीडियो को शेयर करी।